चलो संगवारी, आप मन ल दिखात हन, थरहा दे हन, ओखर बाद हमन अभी तक आए नहीं हन हमर जो लधा चौक के प्लाट है ओमा। आओ, आप मन ल दिखाए के कोशिश करबो। जावत हन, रास्ता में हन अभी। अउ आप मन ल दिखाए के कोशिश करबो हमर थरहा कैसे हे। अउ झिरी झिरी पानी गिरत हे, तो छाता लेके धीरे धीरे, धीरे धीरे आवत हन। संगवारी हो, हमर वीडियो में बने रहिहो अउ अच्छा लगही, लाइक सब्सक्राइब जरूर कर लेहव, कमेंट करिहो, अच्छा लगिस कि नहीं लगिस जरूर बताए के कोशिश करिहो। आप मन ला दिखाए के कोशिश करबो थरहा कतका बढ़िया दिखत तेला। चला संगवारी हो, जात हन थरहा देखे। आप मन ला थरहा में पहुँचबो त अउ दिखाए के कोशिश करबो, बने रहिहो वीडियो में। चला दिखात हन संगवारी, ये प्लाट दिखत हे हमर, अउ आगे ये बढ़त हन, बिल्कुल थरहा के नजदीक आ गए हन। आप मन ल दिखाए के कोशिश करबो, देखत रहिहो, आप मन बने रहिहो। देखो, आप मन ल दिखाए के कोशिश करत हन। खेती करना हे, अउ खेती करत हस त सबले पहिली त हमर एती बर का होथे, थरहा देथन। अउ थरहा देथन त थरहा सबसे बेस्ट रहिथे, तभे ही काम ओसरथे, लगवई ओसरथे। त थरहा बढ़िया होना चाही। त आओ, थरहा हमन ला 4-5 दिन होगे देहे, 5 दिन होगे देहे, अउ ओखर बाद आज तक देखे नहीं आए हन थरहा कइसन हे। चलो, आप मन के बीच में दिखाए के कोशिश करबो, आगे बढ़त हन। देखो संगवारी हो, बिल्कुल एदे नजदीक आ गए हन। मस्त तरीका से जाली वाली घेर दिए हन, गरुआ उरुआ से बचत कहिके। अब का करे हे, गरुआ नुकसान करे हे, का करे हे, तेन पता चल जाही संगवारी हो। देखो, थरहा तो दिखत हे बढ़िया, कोनो कोनो मेर ह पिटाए अइसे दिखत हे, काबर के गरुआ जो हे आगे रहिस त रूंधे हन, अउ जगह जगह पिटाए दिखत तेन ह ये का हे, जादा पानी गिर दिहिस। वही बीच म जौन हे पानी गिर दिहिस त देखव, आप मन देख सकत हव, बढ़िया दिखत हे, इसे दिखे बर तो थोड़ा सकलाय सकलाय हवय, काबर पानी गिर दिस त सकला जथे। चलो, आप मन ला दिखाए के कोशिश करथन। देखव, ये ह मोर थरहा हे, थोड़ा डबरा कमजोर लगत हे, डिपरा तो बढ़िया लगत हे, डबरा डबरा में पानी माड़ गए हे। अउ वीडियो में बने रहिहा संगवारी हो। एदे थोड़ा डिपरा हे, अच्छा लगत हे। वो दे दो डबरा के अभी तक के पानी ह अटाइच नहीं हे। चारों मुड़ा घूमत हन संगवारी हो, आप मन ला दिखाए के कोशिश करबो। देखा, ये दे, थोड़ा डबरा पड़िस, एमा पानी नहीं अटाइस, तो ये मेर के हर पूरा चातर टाइप दिखत हे। ये देख सकत हो संगवारी हो, ये ह वही दिन के एकरो छिंचाए हमर संतोष भाई चितावर वाला, एखर थरौटी ए। आप मन देख सकत हो, एखर थरहा पिटा गे हे, हल्का हल्का कमजोर दिखत हे। चला, आप मन ला अउ थरौटी दिखात हन, देखव। ये सब हमारे मेर के प्लाट वाले मन के ए भाई जोन हे महेश, ये थोड़ा 3 दिन पाछू दिए हमर ले, लेकिन इखर थरहा बढ़िया दिखत हे एकरो ह। थोड़ा पिटाए कस हे एकरो ह, काबर पानी गिर दिहिस यही मौसम म, तो थोड़ा पिटाए कस दिखत हे एकरो ह। चलो, वीडियो में बढ़िया बने रहिहा, आप मन ला अउ अच्छा दिखाए के कोशिश करबो संगवारी हो। ये देख सकत ह संगवारी हो, इतना ज्यादा पानी भरे हे, लबालब तालाब कस दिखत हे खेत ह। बहुत सुंदर, एक नंबर दिखत हे, पूरा लबालब भरे हे। कम से कम माड़ी से कुछ नीचे होहय, फुल पानी भरे हे, तालाब कस दिखत हे एक नंबर के। देख सकत ह संगवारी हो, ये दे एती बर के खेत मन म ओतका कम हे, उतना पानी नहीं भरे हे। ये देख सकत ह, एती बर अउ कम हे, दे है ही नहीं हे। ये नार ए, एखर नाम से ना बहुत ज्यादा पानी भरे हे संगवारी हो। बहुत ज्यादा पानी हे, एकदम फुल पानी। आओ संगवारी, हमर वीडियो में बने रहो। देखो, आप मन के बीच में देखाथन, अभी हमर घर में आए खंभा खनइया, गली में जो खंभा बगरत हे, आप मन ला दिखाथन। देखो, जो पाइल वाला हे, ओमा खनत हे, आप मन ला दिखाथन। इतना रफ्तार में खनथे, बहुत ज्यादा रफ्तार में, भारी सुंदर, एक छिन में खना गे। आप मन ला दिखाथन ये पहला गड्ढा। चलो संगवारी, दूसरा गड्ढा खनत हे, ओला दिखाथन आप मन ला। देखो, खनत हे, बहुत झन के भीड़ लगे हुए हे। 1 मिनट से 1.5 मिनट के बीच म गड्ढा खना जाथे। देखो, पूरा चारों मुड़ा भीड़ लगे हे। लइका मन देखे बर कइसे खनथे कहिके जगह म पहुँचे हुए हे। तो देखा संगवारी हो, ये हमर वीडियो अच्छा लगही त हमर यूट्यूब चैनल सिंगरौली विजय ला लाइक एवं सब्सक्राइब करिहा, ताकि आप मन ला अउ अच्छा नवा नवा वीडियो देखे बर मिलही। तो संगी बने रहिहा वीडियो म, अउ दिखाथन ए मन खंभा जउन हे, ओला झिंक के लेगत हे अउ लेग के गड़ियाए, ओला दिखाए के कोशिश करबो। तो आओ देखत रहिहा संगवारी हो। ये फंसावत हे, फंसाए के बाद म ओला खंभा ला लेगत हे, दे हमर घर में ले। एमेर बैठे हन हमन, आप मन ला दिखाए के कोशिश करन। देखो, शानदार तरीका से उठावत हे, उठा करके खंभा लेगत हे अउ खंभा लेके गड़ावत हे। तो संगवारी हो, हमर वीडियो अच्छा लगिस होहय तो बढ़िया कमेंट जरूर करिहा। अउ आज के ब्लॉग जोन हे, इहें समाप्त करत हन संगवारी हो। अगला ब्लॉग में मिलबो। जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़।